जाने वाले साल को सलाम। गोकुल भाई, 7 दिन पहली हैप्पी न्यू ईयर। साले, happy new year, happy new year. साले, 2020 हे, अभी कइसे गे मोर धंधा पानी, कतका नुकसान कइसे होए हे, तेन ला मैं जानहां। तो हैप्पी न्यू ईयर लगत हे, अउ 7 दिन अभी बाँचे हे, तो 7 दिन में का होही, का होही, हैं? 7 दिन जीबो के मरबो, तेन ला देख लेबे, तब नवा साल में, ई 2021 में आ कहिबे हैप्पी न्यू ईयर। भगबे में ले, पढ़ी नहीं ते का तो। आ ले, आ जा। 5, 4, 3, 2, 1। साले पूरा बेकार रहिस गऊ। सही बात हे। खइता ही नहीं से। ये साल तो गए जैसे तैसे, अब अगले साल बड़े निकलना चाहिए। ओ भाई, बधाई हो यार नवा साल के। बधाई भाई की। ओ भाई, नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई हो भाई, बधाई हो। बधाई हो। अब बिच्चे गोठियावत रहे ना मन के साले। पुराने साल को टाटा, न्यू ईयर का welcome है। पुराने साल को बाय बाय। हैप्पी न्यू ईयर मनोज भाई, हैप्पी न्यू ईयर। साले मनहूस, पिछले साल 2020 में तहीं हैप्पी न्यू ईयर भाई जी बोले रहे, पूरा 2020 बर्बाद गए। अब ये साल सबले आगू साले तहीं आके हैप्पी न्यू ईयर भाई कहत हस, 2021 में यहू साल बर्बाद होही। साला बिलई कस रास्ता काट दे, बाहर जात रहे हम नहीं जाऊँ। साला हैप्पी न्यू ईयर भाई का, भाग बे। साला हैप्पी न्यू ईयर भर तो बोले रहे हैं। साला बाहर जात रहे तेरे नहीं जाऊँ। पागल हे साले। आसो के साल मा मया के चिन्हा देहूँ तोला मोर डियर। अबे, अरे ज्ञानेंद्र भाई, हैप्पी न्यू ईयर यार। हैप्पी न्यू ईयर बे। आय के हैप्पी न्यू ईयर? अरे नवा साल आय भाई, 2021 आ गया यार। नवा साल आ गया। नवा साल आ गया। नवा साल आ गया। नवा साल, नवा साल निकाला तो नवा साल हे साले। एती, एती। ए, भाई। ना मौसम बदले हे, ना प्रकृति बदले हे, ना जलवायु बदले हे, त का चीज के नवा साल बे? जब नवा साल आही ना, त मौसम भी बदलही, प्रकृति भी बदलही, जलवायु भी बदलही। ओला किथे नवा साल, समझ गे? कब होथे? चैत में। जब चैत आही तब देखबे, मौसम, प्रकृति, जलवायु सब बदल जही। वो अभी तो केवल कैलेंडर बदलत बे। कैलेंडर बदले से काय नवा साल हे? नवा साल साले। साले तुंहर मन ऐसे अंग्रेज चक्कर में ना पूरा भारतीय संस्कृति गंवावत हे। भाग मेर ले। एती, पहले बताओ, कब आही नवा साल? जब मौसम, ऋतु, जलवायु बदलथे तब नवा साल आथे। हाँ। अउ ये चैत में बदलथे, तो वही हमर नवा साल हे। समझ गेस ना? हाँ भैया। चल अब निकल। साले अंग्रेज मन हा पूरा बर्बाद कर रही। आओ जय भैया, हैप्पी न्यू ईयर। का नवा साल? का के हैप्पी न्यू ईयर हे? यहाँ बिहने ले मार मार के सब जन हालत खराब कर दिस। 20 ह कइसे गिस हे मैं जानहूँ। साले 21 के पता नहीं का होने वाला हे। हमर मन के नवा साल ना चैत में आथे, पूरा साल खराब हो गया हे मेरे लिए। Happy new year, happy new year. एकर नवा साल खराब गइस, एकर मतलब थोड़े ना कि हमरो नवा साल खराब जाही। हमला काय करना यार, हमन तो लइका हरन। सुनो, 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 अगला हफ्ता से सबला कोरोना के इंजेक्शन लगने वाला हे, त सब झन तैयार रहिहा हो। अरे यार, पिछला साल तो इसने खतरनाक रहिस हे, लगत हे इहू साल खतरनाक होने वाला है। समय हो गया अंडरग्राउंड होए के। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अब हमन, आप मन कहत हो कि जल्दी जल्दी वीडियो बनाए करो, तो जल्दी जल्दी वीडियो बनाए के कोशिश करत हन। त अगर थोड़ा कमी रह गई होही तो भूल चूक माफ करहू। अउ अगर हमर वीडियो ह तुमन ला अच्छा लगत होही त दबा के लाइक अउ दबा के शेयर करो, अउ हाँ, चैनल ला सब्सक्राइब घलो कर दू। अब एकरे साथ आप मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई, अउ मिलथन फिर अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। Oh my dear, Happy New Year। मुर्गा खाबे कि तहाँ पीबे बियर।